क्लेशापहाराय पाशप्रमोदाय क्लेशापहाराय पाशप्रमोदाय श्रीशादिमान्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलम् श्रीविश्वराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलम् ॐ राजाधिराजाय प्रदक्षिणाहिने नमो भयं वैश्वभराय कुर्महे समेकामाण्डमकमाय मह्यम् कामेश्वरो वैश्वभरो ददातु कुबेराय वैश्वभराय महादेवाय नमः ॐ गुरुदेवाय विद्महे परब्रह्मणे धीमहि तन्नो प्रचोदयात् जयमङ्गलं जय नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव हर శ్రీమద్జగద్గురు ప్రశాంతంగా ఉండండి. అప్పగా కూడా నిదానంగా దర్శనం చేసుకోమన్నాడు.